त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियानां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे। वसो मम आहं जानि गर्भ मा त्वं जसि गर्भ न मम। उमामृषाभ्यो नमः, लक्ष्मीनारायणभ्यो नमः, शशिपुत्राभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, स्थान देवताभ्यो नमः, वास्तु देवताभ्यो नमः, प्रधान देवता भगवान सत्यनारायणभ्यो नमः। सत्यनारायण भगवान की। कथा प्रारंभ होती है, सुनियो पवन कुमार। आसन लेवो प्रेम से, आवो पवन कुमार। आवो पवन कुमार रामा, आवो अंजनी लाल। पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की। तीर्थ नैमिषारण्य है, कलिमल कलि सब गील। रहते थे वहाँ सूत जी, तप करने में। तप करने में लीन रामा, तप करने में लीन। सत्यनारायण भगवान की। सब भक्तां ने भगवान श्री सत्यनारायण भगवान की कथा हुणाई रहा हूँ। गंगा तीर्थ स्थान है, काशी, अयोध्या, वृंदावन, मथुरा, अणी प्रकार एक तीर्थ नैमिषारण्य। वाह भाई वाह। तीर्थ नैमिषारण्य क्यों नाम राख्यो? एक नेमि ऋषि तपस्या की। वाह। तीर्थ नैमिषारण्य में 28,000 ऋषि विराजमान है और सूजी महाराज प्रधान है। वाह। सभी ऋषि बड़ा खुश हुए जाए, नारद जी महाराज खुश हुए जाए, सूजी महाराज ने ऊंचा आसन बैठावे, सोनकादि मुनि और हाथ जोड़ प्रणाम कर पूछे, महाराज, आप चार वेद 18 पुराण ज्ञाता हो, आपरे शास्त्र में छो कई व्रत है, वणी व्रत कराऊं, धन मले, पुत मले, अन्न मले, आनंद मले। वाह। सूजी महाराज कहने लगा, ऋषियों, आपरो अच्छो विचार है। वाह भाई वाह। सबाऊं संसार में मुश्किल काम है भगवान की कथा हुणना, भगवान का भजन करना। एक बार सो व्रत भगवान के सामने नारद जी महाराज पूछो और भगवान विष्णु हुणायो, वही कथा हूँ आपको हुणाऊं। तो सूजी महाराज कहने लगा है, एक समय नारद मुनि ज्ञानी। मृत्युलोक की यात्रा ठानी रामा। मृत्युलोक की याद मृत्युलोक के जीव दुखारी रामा। देख भयो रे नारद दुख भारी रामा। सत्यनारायण भगवान की। एक समय नारद मुनि ज्ञानी मृत्युलोक की आवाज, मृत्युलोक की याद आई। नारद जी महाराज वीणा बजावता, कीर्तन करता और छह लोक घूमता घूमता अने मृत्युलोक में आया। आप नारद जी महाराज मृत्युलोक में कई देखे, कोई धन वना दुखी, कोई पुत्र वना दुखी। कणी घर में धन है तो पुत्र नहीं है, पुत्र है तो धन नहीं है। अशो घर देखे जणी घर में धन भी है और पुत्र भी है, वणी घर में लड़ाई झगड़ो। तो नारद जी महाराज विचार कीधो, अणा जीवां ने सुख मले, अणे वास्ते वैकुंठ जाणो। योगीराज मृत्युलोक रवाना वे, वैकुंठ रास्तो पकड़े। वटे राजमार्ग है, उपमार्ग है, चौक चौकुंडा है, सोना रा मेल है, वे मेल कणी बणाया? भगवान विश्वकर्मा जी महाराज। बोल विश्वकर्मा भगवान की। नारद जी महाराज आगे पधारे, बड़ा सुंदर महल बण्या थका है। और आगे पधारे, देववृक्ष ऊभा थका है। बड़ा सुंदर नाम है, ताल का, तमोल का, आम का, नींबू का, वट का, पीपल का, नाग का, पुन्नाग का, जातिका का, मल्लिका का, उर्दम का, देवबा का, रंभासा का, श्रीफल का, सीताफल का, रामफल का, बेलफल का, कदली फल का और आसापाला। ओ नारद भगवान आगे पधारे, सुंदर फूल खिला था। वाह, वाह। चंपा का, चमेली का, चांदनी का, जूही का, रैण का, मालती का, सुगंधी का, केर का, कचनार का, लाल गुलाब का, हजारी गुल्ला आदि आदि। ओ नारद भगवान आगे पधारे, क्षीर समुद्र रे मध्य में शेष नाग रे आसन पे भगवान विष्णु अकारण ही करुणा अरुणालय, दया रा सागर, दया रो पार नी, कृपा रो किनारो नी। भगवान विष्णु शेष नाग आसन विराजमान है। महालक्ष्मी भगवान चरण धुलावे। जय विजय नाम रा पार्षद भगवान चरण धुलावे। धुलावे। नारद जी महाराज भगवान सामने कीर्तन करे और वंदना करे। कांई करे उन्होंने? शेष की सैया राजे है, शेष की। श्री त्रिभुवन पति आप पाट के ठाट विराजे हैं, नाग की सैया राजे हैं। शीश पे मुकुट मनोहर, करण में धागत कुंडल हो। हाँ, भगवान ने सोना रो मुकुट है, काना में कुंडल है। केसर कस्तूरी उबटन, तन पट पीताम्बर सोहे, तन पट मुक्ता मणि माला मन मोहे। भगवान ने गला में एक ऐसी माला है, भक्त रा मन ने मोहवा वाली है। मुक्ता मणि माला मन मोहे। ए शंख चक्र श्री गदा पद्म चारों भुज साजे, सैया राजे। श्री त्रिभुवन पति आप पाट के ठाट विराजे हैं, नाग की सैया राजे हैं। सत्यनारायण भगवान की। भगवान विष्णु नारद महाराज देख आनंद कंद मंद मंद मुस्कावे। सुंदर आसन देवे, बैठावे नारद जी महाराज। आज मृत्यु लोक में आप पधारणो व्यो। किधर आया? वैकुंठ में बड़ो सुंदर कार्य कीधो। मारा लायक कोई काम वे तो हुक्म। फरमाओ। नारद जी महाराज के प्रभु आप अंतर्यामी, घट घट वासी, आपने सब मालूम है। हाँ। फिर भी आप पूछो प्रभु, मैं मृत्यु लोक आयो। आया सा। महाराज, यो मृत्यु लोक आपरो ठीक नहीं है। कोई धन बिना दुखी, कोई पूत बिना दुखी। कने घर में धन है तो पुत्र नहीं है, पुत्र है तो धन नहीं है। अशो घर देखियो, जणी घर में धन भी है और पुत्र भी, उणी घर में लड़ाई झगड़ो है महाराज। वाह, वाह। तो भगवान कहने लगा, कर्मण्येवाधिकारस्ते। संसार में कर्म प्रधान है। चार तरह मनख वे भक्तों, अब के, तब के, ना अब के, ना तब के। पूर्व जन्म में तपस्या कीधी, मनुष्य योनि मिली, और तपस्या ठीक कीधी, नाग नक्शो ठीक मिलियो, और तपस्या ठीक कीधी, दो पैसो है। तब के पहली तपस्या, अब तपस्या करेगा आगे मिलेगा। ना तब के, ना अब के, नहीं तो पहले भी कई कीधो ना अबे कोई करे, सड़क पे भीख मांगे। कर्मण्येवाधिकारस्ते महाराज। तो नारद जी महाराज भगवान हाथ जोड़े, प्रभु, हे भगवान विष्णु, शंख चक्र गदा को धारण करने वाले कमलापति, आपने कोटिशः प्रणाम। महाराज, गुरु लोग, संत लोग आपरो कई नाम राख्यो, अकारण ही करुणा अरुणालय, दया करो। भरोसा। इन दीन दुखी जीवों पर करुणा निधान दया कीजे। करुणा निधान दया कीजे। दुख दूर हो शीघ्र लोगों का, सुंदर उपाय बता दीजिए। हाँ, सुंदर उपाय बता दीजिए, सुंदर उपाय बता दीजिए। सत्यनारायण भगवान की। जय। एक उपाय है, वो है सत्य व्रत। अच्छा, हुणा। सत्य धारण कर लो। वाह भाई वाह। सत पे आकाश टिकी रो है, सत पे सूर्य उदय वे जाए, सत पे राजा हरिश्चंद्र रानी ने बेच दी थी, सत पे राजा हरिश्चंद्र वग्यो, सत पे राजा मोरध्वज बच्चा पे आरी मेल दी थी। वाह भाई वाह। सत कदी वगड़े नी, कदी घड़े नी, सत अधर्म है। वाह। सत्यनारायण भगवान रो व्रत करे। नारद जी महाराज, यो व्रत बड़ो गोपनीय है। आप मारा अनन्य भक्त हो, अणी वास्ते यो व्रत मैं आपने बतायो है। हुणाओ देखा। नारद जी महाराज के, महाराज, अणी व्रत रो विधान कई है, कणी विधान व्रत कीधो जाए? भगवान के नारद जी महाराज, सभी भगवान व्रत नहीं करे, सब भगवान की कथा नहीं हुणे, सब भगवान दर्शन नहीं करे। मंदिर में जाए, हे भगवान, तन मन धन सब तेरा, अन बाने बाटरा चप्पल मेरा। बोल सत्यनारायण भगवान की जय हो। सुन नारद व्रत विधाना, जीवन के कष्ट मिटाना। जीवन के कष्ट मिटाना, जीवन, हाँ, अंत स्वर्ग में जाना। सुन नारद व्रत हाँ, नारद व्रत विधाना, सुन नारद, सुन नारद व्रत विधाना, नारद व्रत हाँ, सुंदर मंडप बनाना, सुंदर मंडप, कदली के खंभ लगाना, बंधु द्विज मित्र बुलाना। सुन नारद, हाँ, नारद व्रत विधान। नैवेद्य होय सवाया मुनि, मोहन भोग बनवाना, कदली फल अति प्रिय माना। सुन नारद, सुन नारद व्रत विधाना, जीवन के कष्ट मिटाना। सत्यनारायण भगवान की। मन इच्छा वे जावे अंदर भगवान की कथा राखे। राखे। सुंदर मंडप बनावे। बनावे। केला रा खंभ लगावे। लगावे। भाई बंध मित्र कुटुंब ने बुलावे। बुलावे। परिवार सहित बैठ भगवान की कथा सुणे। सुणे सा। सवायो भगवान ने प्रसाद चढ़ावे। चढ़ावे। कथा हुणवा वास्ते श्रोता आवे, वना प्रसाद नहीं जावे। नहीं जावे। हरि सुमरे अपने घर जावे। वाह सा वाह। झूठ नहीं बोले, छल कपट नहीं करे, कणी आत्मा दुख नहीं पहुंचावे। विनीत भाव भगवान की कथा सुणे, भगवान को पूजन करे, भगवान सुंदर फल दे। वाह सा वाह। भगवान ने पूजा रे वास्ते मंत्र नहीं चावे, पैसो नहीं चावे, श्लोक री आवश्यकता नहीं, भगवान भाव रा भूखा है। भाव रा। एक भजन में लिख्यो है। सुणाओ देखा। यो तो भावना रो भूखो रे भोलो भगवान। आ, भोलो भगवान, रुखालो भगवान, यो तो भावना रो भूखो। बाबा भावना रो भूखो है, ओ भगवान। हाँ, महल में नी बैठे, यो तो बंगला में नी बैठे, महल में नी बैठे, यो तो झोपड़ी में बैठे मारो भोलो भगवान, बाबा झोपड़ी में बैठे। हाँ, लाडू नहीं खावे, यो तो पेड़ा नहीं खावे, यो तो खा ले लूको चूको, ओ, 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 यो खा ले लूको चूको मारो भोलो भगवान बाबा। यो तो भावना रो भूखो है, भोलो भगवान। हीरा नहीं मांगे, यो तो मोती नहीं मांगे। यो तो पान रे फूला पे रीझे, भोलो भगवान, यो तो भावना रो भूखो है, भोलो भगवान। सत्यनारायण भगवान की। भगवान महल में नहीं बैठे, बंगला में नहीं बैठे, झोपड़ी में बैठ जाए। भगवान भाव रा भूखा। भाव रा भूखा। लाडू नहीं खावे, पेड़ा नहीं खावे, लूको चूको खावे। खाई ले। तो भक्तों, भगवान विष्णु नारद जी महाराज ने भगवान सत्यनारायण भगवान पूजन विधान बतायो। बतायो। इति श्री स्कंद पुराण रेवा खंडे संगीतमय सत्यनारायण व्रत कथा कथा रो प्रथमो अध्याय पूर्ण हुयो। बोल सत्यनारायण भगवान की। जय। की कथा बुझागी रामा, रामा। रामा आगे की औरत सुनो सी आई रामा। काशीपुरी विख्यात कहावे रामा, रामा। एक सतानंद ब्राह्मण दुख पावे हो रामा। एक सतानंद ब्राह्मण दुख पावे रामा। सत्यनारायण भगवान की। नारद जी महाराज केवे, हे भगवान विष्णु, दया सागर, आप सत्यनारायण भगवान व्रत विधान बतायो। बतायो। अब यो व्रत सर्वप्रथम कणी कीधो, वणने कई फल मिल्यो? कई फल मिल्यो? भगवान केवण लागा, अणी व्रत ने सर्वप्रथम काशी नगर में एक ब्राह्मण देवता कीधो। कीधो। आपरो नाम सदा आनंद। अच्छा। महान निर्धन भिक्षावृत्ति करे, हेर बेकड़ी मांगने लावे, लावे। और आपरो परिवार पालन करे। करे सा। पंडित जी बड़ा दुखी है। हाँ। मूं ई भगवान दोई हाथ जोड़ूं, हे प्रभु, हाँ। पैसा वने कनी मती राखजो। नहीं राखणो। पैसे बिन बाप के पूत कपूत है। हाँ। पैसे बिन भाई के कौन सा भाई है? भाई है। पैसे बिन सास के खोड़ीला जमाई है। जमाई। पैसे बिन पति संग प्यारी प्रीत नी निभाई है। निभाई है। कहे नवललाल पैसे का अजब ख्याल। हाँ। पैसे बिन एक मुर्दे को लकड़ी नहीं पाई है। नहीं पाई है। तो ब्राह्मण दुखी है, विचार कीधो जंगल में जाऊं और वटे कोई नहीं देखेगा, वटे बैठ बैठ रोऊंगा। हाँ, अच्छी तरह। जब भगवान ध्यान कर पंडित जी रोवा लागे, हाँ। जब भक्त रोवे तो भगवान वैकुंठ छोड़ देवे। और बच्चों रोवे तो माँ सब काम छोड़ बच्चा रे पास में जाए। आवे। बच्चों खेलते हुए तो क्या ये काम करो और कर लूं, साग बनाई लूं, रोटियां बनाई लूं, चाय पी लूं, और बच्चों रोवे सब काम छोड़ने जाए। वणी प्रकार भगवान विष्णु बूढ़ो ब्राह्मण बन के कंचन मेल दियो, ब्राह्मण प्रकट वे जा, पंडित जी आपने कई तकलीफ? जंगल में जावे। महाराज, मांगी भीख नहीं मिले। नहीं मिले। मारो नाम बड़ो सुंदर है, सदा आनंद, लेकिन जैसो मारो नाम है, ऐसा मारा गुण नहीं है। हाँ, जिंदगी में आनंद नहीं देख्यो। जैसा नाम ऐसा गुण नहीं वे। नाम कही गंगाधर, ने कदी हांपड़ा में नहीं हमजे। नहीं हमजे। नाम कही है दयाबाई, ने आखो दिन छोरा ने कोई टाइम से दया नहीं। हाँ, कणी बात। नाम शाणी बाई, ने पहला लड़ाकू बाई। वाह साहब। नाम तो नैनसुख जी, ने बाजार भी बना बंद है। हाँ, भी बंद है। तो भगवान केवण लागा है, गद गद बोले दया निधि, दुख के पीछे सुख मिलता है, दुख के 12 वर्षों के बाद ब्राह्मण बुरे के दिन भी पलटते हैं। बुरे दिन भी पलटते हैं, बुरे के दिन भी। आज सहज सरल उपाय आज तुम्हें बतलाते हैं हम। हींग लगे ना फिटकरी, रंग चोखा बन जाए। सत्यनारायण भगवान की। पंडित जी, एक उपाय है, वो है सत्यव्रत। दुख सुख रे जोड़ो है, चढ़ाव उतार, चढ़नो उतरनो, घटनो बधनो, संसार रीत है। रीत है। दुख आवे वणे आड़ में सुख छिपो थको रेवे। बचपन आवे, कहावत है आपणे मेवाड़ में, 10 साल रो डावड़ो वाजे, 20 रो वावड़ो वाजे, 30 में तीखो वे जाए, 40 में चोखो वे जाए, 50 में पाकीजा, 60 में हटल्यो, 70 में बटल्यो, 80 में हळ्यो, 90 में गळ्यो और 100 में बळ्यो। बोल विष्णु भगवान। जणी प्रकार नारद जी महाराज ने भगवान विष्णु सत्यनारायण भगवान पूजन विधान बतायो, अणी प्रकार सताजी महाराज ने ब्राह्मण रूप में भगवान विष्णु व्रत विधान बताए, अदृश्य वे जाए। बोल सत्यनारायण भगवान की। पंडित जी महाराज घरे पधारे, निंद्रा नी आवे सारी रात, प्रातः सूर्योदय वेता ही हाथ में जल लेवे, संकल्प करे, महाराज आज भिक्षा मांगवा जाऊंगा, जो मने हेर बेकड़ी मिलेगा, वणी में आप ही पूजा करूंगा। करूंगा। पंडित जी महाराज प्रातः भिक्षा मांगवा जाए, जहां पर कृपा राम की हो, तहां पर कृपा करे सब। राम जी राजी, उदयपुर राजी, दिल्ली राजी, संसार राजी। राजी है। भगवान राजी है, चार गुणी भिक्षा मिले। वाह साहब। फल फूल लेने पंडित जी घरे आवे और सुंदर भगवान मंडप बनावे और भगवान की पूजा करे। भगवान विष्णु लीलाधारी अकारण ही करुणा उन्ना दया सागर आपके दया फरमा। सुणजो रे सब भायां, या सतदेव री माया। सतदेव री माया, सुणजो रे सब भायां, या सतदेव री माया। या टूटी टपरी पेली, वा नोखंडी हवेली। अब करे सतानंद पूजा, नहीं राखे आसरा दूजा। सतदेव री माया हो। सत्यनारायण भगवान की। जय हो। भगवान सत्यनारायण भगवान की कृपा वेगी। वेगी। टूटी फूटी झोंपड़ी पंडित जी हट गई और कंचन महल जी। वाह, शाबाश। भगवान दया वेगी। अणारा एक मित्र लकड़हारो भी। हाँ, लकड़ी बेचवा रो। यो ही लकड़हारो व्याख्यान शिव पुराण में आवे, अणी लकड़हारो व्याख्यान रामायण में आवे, और यो ही लकड़हारो सत्यनारायण भगवान की कथा में आवे। आवे सा। अने नियम हो काशी में जाऊं, वो ब्राह्मण दर्शन करूं, पछे लकड़ी बेचूं। तब लकड़हारो रोज काशी में लकड़ी बेचवा वास्ते आवे और ब्राह्मण दर्शन करे। करे सा। नए देनु आयो, तब महल बनी गयो। हाँ, देखो। महल देख, लकड़हारो महल में जाए, भगवान की कथा वेरी, कथा देखी, आरती दर्शन कीधा, कथा देखणो, कथा सुणनो, ये पाप ने दूर करे। करे सा। लकड़हारो पूछे, महाराज कुण देवता है? तो पूछण लागो, पूछा उसने आई कर, क्या तो पड़े हो देव? किसको पूजा आपने, क्या है उसकी देव? क्या है उसकी देव रामा, क्या है उसकी देव? रामा क्या है उसकी देव? सत्यनारायण भगवान की। महाराज, कुण देवता है? कणी देवता रो आप पूजन कीधो, अणी पूजन आप सुंदर महल। सताई महाराज केवे, भाई, ये वो देवता है, एक फूल के बजा फल देवे। फूल भेंट कर फल ले ले। लकड़हारो केवण लागो, महाराज, मूं जात रो भील, कई भगवान की पूजा कर सकूं? तो पंडित जी महाराज के, भाई, भगवान दरबार में जात पात नहीं चाले। समदर्शी है नाम तिहारो। के जाति जाति रा पामणा जात जात घर जाए, साहब तो सबरा पामणा सबरे घर जाए। कब सबरी चौको दियो, कब रघुवर पूछी जात, प्रीत पुरातन कारणे फल खाए रघुनाथ। सबरी भीलण जणी भगवान जूठन खवाई दीधी, भगवान भाव रा भूखा है, समदर्शी। लकड़हारो केवे, महाराज, अणी लकड़ियां पैसा आएगा, वणे पे हूँ भगवान की कथा करूंगा। प्रसाद आज लकड़ी लगावे, वो लकड़ी मले कर चंदन बन जावे। चंदन की। लकड़हारो लकड़ी बेचवा वास्ते जाए, गेला में रागणी करतो थको जाई रो है, नाचतो थको जाई रो है, कई केवे है। अरे मारी मूली गजब रो नाम भाई, मारी मूली रो। अणी मूली रे कारण, अणी मूली रे कारण मारा टाबर भूखा जाए। भाई रे मूली नो, मारी मूली गजब रो नाम, मूली गजब वालो नाम। अणी मूली रे कारणे मारी कथा वृथा जाए। भाई रे मूली नो। मारी मूली गजब वालो नाम। सत्यनारायण भगवान की। जय हो। लकड़हारो लकड़ी बेचवा वास्ते गयो, बणी लकड़ी रो चंदन मूली बन जाए और चार गुणा पैसा मिल जाए। विचार हुआ लकड़हारे को, सत प्रभु की दया हुई, इस कारण मूली मेरी मल्या कर चंदन हुई। चंदन की हुई। घरे आवे फल फूल लेने, परिवार ने इकट्ठो करे, भीलण ने इकट्ठी कीधी और फूल पुष्प लायो, सुंदर भगवान रो मंडप बणायो और भगवान रा भजन कीर्तन करे। परिवार से बैठने लकड़हारो भगवान केवण लागो। कांई केवे, हुणाओ देखा। ए स्वामी सतनारायण भगतां रे वेगो आजे रे। भोळा रा बीरू राम, मने अन धन लक्ष्मी दीजे रे। हाँ, सेवा नहीं जाणूं मूं तो पूजा नहीं जाणूं, निर्धन रा बेलू आव, सांवरिया मारा सेठ, निर्धन रे वेगो आजे। ये जागण, ये जागण है खेळिया रा मेळा में वेगो आजे रे। सत्यनारायण भगवान की। भीलण केवा लागी है। एक गीत मैं गाऊंगा। लीप्या छुप्या मारा आंगणा, लीप्या। आंगणिया में खेलण वालो कोई नी, अंतरजामी हुणजो। पाती देवो नी खड़वाली मरी भेरूजी। आई दुखियारण देव रे भेरूजी आई। सासू जी बोले ओ कड़वा बोल, अंतरजामी हुणजो नखराळा भेरू। पाती देवो नी खड़वाली मरी ओ भेरूजी। आई दुखियारण देव रे भेरूजी आई। आ परण्यो लावे लोड़ी शोक, अंतरजामी हुणजो, काशी रा वासी हुणजो। पाती देवो नी खड़वाली, मरी ओ भेरूजी। पाती देवा सूं भेरूजी नहीं सरे भेरूजी, पाती। आ देवो नी हजारी गल रो फूल, अंतरजामी हुणजो, लीमड़ी वाळा हुणजो, पाती देवो नी खड़वाली मरी। वो सत्यनारायण भगवान की। सत्यनारायण भगवान की। जय हो। लकड़हारे भील और भीलण बड़ा भाव भगवान की पूजा की। वणी पूजा नूं अणगणती सुख पायो। अंत में वैकुंठ में पर निवास करे। अणी भील और भीलण रो अध्याय हुणवाऊं, अणा जय बोलवाऊं, भगवान सत्यनारायण आपणो सब पाप दूर करे। ये तीसरी स्कंद पुराण रेवा खंडे संगीत में सत्यनारायण व्रत कथा रो दूसरो अध्याय पूर्ण हुयो। वो सत्यनारायण भगवान की। जय हो। नारायण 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 शिव। नारायण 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 हो नारायण हो नारायण शिव नारायण। जय। हे नारायण, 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 नारायण। सत्यनारायण भगवान की जय हो। बड़ो सुंदर व्याख्यान आयो। अणी व्रत ने सर्वप्रथम एक राजा कीधो। राजा रो नाम उल्कामुख, राणी प्रमुख। दोई राजा राणी एक नदी किनारे पे भगवान पूजन करे। राजा रे कणी बात री कमी, सारो वैभव है, नौकर चाकर, रथ हाथी घोड़ा, मेल माला खजाना। दोई राजा ने व्रत कीधो, अशो व्रत न तो भक्तों आप कर सको, न मूं कर सकूं। आपे तो व्रत यूं करां अठे कि काले आज चौदस ने काले पूनम है, हांजे ते वेजा, देखो भाई मारे काले व्रत है, आज डबल खाऊंगा, काले भूख नी लागे। सही बात है। राते वेते ही मारे चाय दो कप लाओ, मारे व्रत है, एक गिलास मारे दूध ले आओ, मारे मूंगफली हेक दो, मारे हेगार बनाई दो। आगो तो मुंडो चालतो रे। बाजार में चालां तो हेगार चालतो रे। घरवाली होच करे, हे भगवान, अणारे व्रत आया नी, भूखे मरता वे, या खबर नी वे चरी रहा है। हाँ। अशो व्रत नी करे। राजा व्रत करे, आज हाथी पे नी बैठूं, मारे व्रत है। आज घोड़ा पे नी बैठूं, मारे व्रत है। दोई राजा राणी नदी किनारे पे जाए और भगवान व्रत करे। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। राजा ही भगवान सामने भिखारी है। राजा भगवान के रो है। कई केवे हुणाओ। कई केवे है। उल्कामुख नृप और प्रमुखा, थे दोनों महादानी राजा रानी, ओ राजा रानी। दोनों भद्रशीला तट जाते। ओ व्रती पूजन करी प्रसादी बांटे। हर पूनम को सत्यवती सुदीक्षा मन धारी राजा रानी, ओ राजा रानी। सत्यनारायण भगवान की। जय। दो राजा रानी हर पूनम भगवान व्रत करे सा। हे प्रभु, हे भगवान विष्णु, शंख चक्र गदा पद्म को धारण करने वाले, हे कमलापति, आपको कोटिशः प्रणाम है। प्रभु, माने आपरो कोई बेटो था। वणी नदी किनार पे एक सेठ जी आया, आपरो नाम साधु महाजन। हीरा रो व्यापार, पैसा री कमी नी। नाव ने किनारे लगाई, सेठ साहब मंदिर में जाए, भगवान दर्शन करे, राजा ने प्रणाम कर पूछ्यो, महाराज आप राजा हो, फेर अतरो सुंदर मंदिर बनायो, आपने कई चाहे? राजा केवे, महाजन, ये साक्षात भगवान जणा रे चार भुजा है, तीन लोक राजा है, त्रिपुरारी है, ये भगवान विष्णु मारे पुत्र वे, मूं पिता हूँ। रानी केरी, महाराज मारे गोद में खेले। तब सेठ साहब केवे, महाराज, पैसा री मारे कमी नी है, हीरा रो व्यापारी हूँ, लेकिन मारे कोई संतान नी है। अगर भगवान सत्यनारायण पूजवाऊं, एक लड़की जन्मे, भगवान की कथा कराऊं। व्रत रो नियम हमजे, प्रसाद लेवे, सेठ जी घरे आवे। वणा री स्त्री सती नारी, जणो नाम लीलावती। माता बहना ने कान खोलने हुणनो चावे कि पति ब्रह्मा, पति विष्णु, पति शिव है। पति संसार में सबो मोटा है। पति भगवान रूप, चाहे पति आंधो है, चाहे पति लूलो है, लंगड़ो है, पति भगवान रूप है। तन मन स्त्री ने पति री सेवा करनी चाहिए। आजकल तो माँ बाप घणी सेवा करे, ए बाई देख मारे आज पूनम व्रत है और भगवान री मारे घरे कथा भी है, लेकिन मारे दोई मनक 10 दिन वेगा में बोले ही नी, मारे लड़ाई चाली रही। अशो व्रत नी करनो चाहिए। पति भगवान है। तब लीलावती भगवान व्रत करे और भगवान सत्यनारायण के दया बरसावे। हाँ, हुणाओ देखा। सेठ जी केरा, सेठानी, यो व्रत रो नियम लीधो, अगर भूल जाऊं कथा, तो मने याद दिला। हाँ, दिलाती रही। सेठानी भगवान व्रत करे है। सत्यदेव भगवान कृपा भई भारी, ओ सत्यदेव। वंध्यापन मिट करी गर्भ धर्यो हे नारी। 10 महीने पूरे हुए सुता प्रकाशी, 10 महीने मुख शोभा दिन दिन बढ़ती संत जलाली। ब्राह्मण ने सुंदरी नाम कलावती दीना, पंडित ने हर सीत लीलावती पति से फरमाना। सतदेव भगवान कृपा भई भारी कृपा। बंध्यापन मिटी करी गर्भ धर्यो वे नारी। पति सत्यदेव व्रत भूल गए मन धारी, पति सत्यदेव व्रत। बंध्यापन मिटी करी गर्भ धर्यो वे नारी। सत्यनारायण भगवान की जय हो। सेठाणी केवा लागी, सेठ जी, भगवान की कथा करवा दो, बोल मत माथे मत राखो। तब सेठ जी केवा लागा, सेठाणी देख मारी बात। अरे रे रे रे, थने खबर पड़े नी थोड़ी, पूंजी घणी मुश्किल जोड़ी। हाँ, होवे कलावती री रे शादी, वणी दन वेला परसादी। होवे कलावती री रे शादी, वणी दन। आ, कानो बैठो रे मंडपिया में, वणकर सेठ सांवलियो रे। धजबंद धजा उड़े रे धणिया रे, लंबो चौड़ो रावणियो रे। आ, लागे झालर रो झणनाटो, मादळ मंदर में बाजे रे। आ, गोविंद सभा मंदर में नाचे, पग रे घूघरा बांध रे। बोल सांवलिया सेठ की। जय हो। सेठाणी, अबार कथा नहीं हुई। कथा कराऊंगा, देख मारी बात। देख बच्ची छोटी है, न मालूम काले बीमार वे जा तू, और कतरी बीमारी आपणे मेवाड़ में, पीली मांद है, बीजाण है, गांठ है, गुमड़ा है, जबड़ा बावजी है, मोती बावजी, बोदरी बावजी, पल्ला, खल्ला, मरजा, करजा, भरिया, निंगलिया, रगत्या, फकत्या, सेठाणी अतरा खेल है। कथा करावांगा, देख मारी बात। अणी बच्ची री शादी में कथा कराओ। भगवान लीला है, भगवान मायावी है, लीलाधारी है, लीला विशारद है। भगवान विचार कीधो, कई बात नहीं, बच्ची काले मोटी वे जाएगा। शुक्ल पक्ष में चंद्रमा वधे बच्ची वधवा लागी। एक दिन वो आ जाए भक्तों, बच्ची शादी लायक वे जाए। सेठ साहब कंचनपुर में दूत भेजे, संगपति नाम रा सेठ जी, वणा लड़को अच्छो देख, लग्न पत्रिका दिया आवे, शादी तैयारी कर रहा है, घणा पकवान बनाई रहा है, नाम लूं, गुलाब जामुन, रसगुल्ला, बर्फी, पेड़ा, दही वड़ा, आहा, घणो आनंद आई रो है। बरात चढ़ी रही है, तब भगवान कई लीला करे। चंदन रो बाजोट्यो ने मोतीड़ा सूं घड़ियो। चंदन रो बाजोट्यो ने मोतीड़ा सूं घड़ियो। अबे संखपति सरीका थारे बाप हो, कंवर थाने बाजोटे बेवाड़े। बाजोटे बेवाड़े ने हळदी करावे, बाजोटे। ढोलां रे ढमाके परणा हिलावां हो, कंवर थाने बाजोटे बेवाड़े। हाँ, भाई भाई रुपया सूं खोळ भरावां हो, कंवर थाने बाजोटे बेवाड़े। रुपया सूं। बाछोटे बेवाड़े ने टिटोली करावे, बाछोटे। हाँ, रुपया सूं खोल भरावां, कंवर सा ने बाछोटे बेवाड़े। सत्यनारायण भगवान की। जय हो। गाजे वाजे बरात आई जा। आई जा सा। बड़का छूटी रहा है, बंदूकां छूटी रही है, वाह। तोपां छूटी रहा है। माल सब पकम पका, झूमर भाई चकम चका। वाह। माल पान लापसी, जाना सब धापसी। वाह। पापड़ जीमो करकान, वे जाओ सरफरा। वाह। घोड़े बैठो वींद ने, परी हटाओ नींद ने। वाह, शाबाश। गाजे वाजे बरात आई। आई जी। बरात रो स्वागत वे गयो रीति अनुसार। और अच्छा अच्छा पकवान जिमाई रहा है। सब खाई रहा। शादी वेरी बच्ची री, मंगल गवई रा, गीत गवई रा है। गीत कशा गवई रा है? हाँ, सुनाओ देखा। आज मारा राईवर ने मामा सा रे घर नूत्या रा। मामा सा तो नूत जिमावे, माम्या वेस पेरावे राज। नीली डगली बांध्यो हूँ, नीली डगली। काचो ए सासू रा पूत। बांध्या सूंध्या करे सलाम। एक री सलाम भाई, दूसरी सलाम। छोड़ो ए दादा सारी प्यारी, अब तो कामण, कामण करता। कोरी कोरी कुलक्या में दई रोज। कोरी कोरी कुलक्या में दई रोज। आज मारा राईवर ने दादो सा रे घर। सत्यनारायण भगवान की। जय हो। गाजे वाजे कलावती शादी हुई। वैसा। ससुरा जी पामणा ने घर जमाई राख लेवे सेठ साहब। हाँ, गुण भाव हुई कोनी बात। पागड़ी बंधाई देवे। वाह। ढोल बजाई देवे, एक दार और जीमण करे, लाडू करे मीठा मीठा, वाह, सबां ने जिमाई देवे, वाह। ये मारे घर जमाई राख्या है। वाह साहब। पर जमाई बात करे पामणा, चालो विदेश चालां, अरे बेटा, बेटा, व्यापार वास्ते। बेटा, बेटा काम नी चाले। वाह साहब। तब बणी बच्ची ने पहुंचावा लागा। हाँ। बच्ची ने पहुंचावा वंदा अच्छा अच्छा आंसू आई जा। आवे। बच्ची कने जन्मो मती, बाप बेटी विशेष प्रेम वे। हाँ। तो बच्ची ने पहुंचावा वंदा के गीत गावे। हाँ, सुनाओ देखा। रमती काको सा री पोल, कोयल बाई सीधी चाली रे रमती। आंबो पाको बाईसा आमली, बाईसा आंबो। ए पाकी अंगूर री डाल, कोयल बाई सीधी चाली रे। हाँ, आयो परदेसी पामणो, बाईसा आयो। ए ले गयो है चौरिया में उठाए, कोयल बाई सीधी चाली रे। रमती ने ले गयो है आज, कोयल बाई सीधी चाली रे। सत्यनारायण भगवान की। जय हो। बच्ची ने पहुंचावा लागा। सेठ साहब कियो, जमाई साहब, बच्ची ने अठे रेवा दो, आप अठे रह जाओ, मैं आपने घर जमाई राख्या है। और आपां विदेश चालां। फोरा जमाई कमावा वास्ते विदेश रवाना वेवे, तब सेठाणी केवे, महाराज, आप मारे पति हो। पति ब्रह्मा, पति विष्णु, पति शिव है, आप भगवान रूप हो, लेकिन वा कथा नी करवाई। सेठाणी, अबार कथा नी वे सके। म्हां विदेश जाई रहा हां, पछे कथा करावां। भगवान सत्यनारायण भगवान रूप में सेठाणी केवे, सेठ जी, मारी प्रार्थना सुनो। सेठाणी केवण लागी है, ओ मारा भरतार, पूजन कर जइयो सा, कर जइयो। जोड़ी रा सिरदार, पूजन कर जइयो सा, कर जइयो। हाँ, ओ मारा भरतार, पूजन। जन्मता पूजा नी करी, लगन में भूले आप। फिर पीछे पछतावोगा, जब होगा संताप। संताप। मति चढ़ावो भार पूजन। हाँ, मति चढ़ावो भार। ओ मारा भरतार, पूजन कर जइयो सा, कर जइयो। ओ मारा भरतार। सत्यनारायण भगवान की जय। सेठ जी, कथा करवाई दो। सेठ जी लक्ष्मी दबाव, कथा नी करवाई। नी करावे। लक्ष्मी चंचल है, सेठ जी कथा नी करवाई। भगवान विचार कीदो, कई बात नी। ठीक है, अब चमत्कार बताना पड़ेगा। हाँ। कहावत है, हूदी आंगल घी नी निकले। नी निकले। जब भगवान लीलाधारी है, मायावी है, भगवान माया फैलावे। फैलावे। फोरा जमाई दोई राजा चंद्रकेतु राजधन में जाए। जावे। भगवान एक माया रो जाल फेंक्यो, ले महाजन हंभाल, राजा खजाना में चोरी करवा। दो धन री गांठां लेई, फोरा जमाई हुता थका उणा पास में मेल दे। चोरी करवा वाला चोर तो कठी गायब वे जा, अणा हथेली पड़ी दे राजा री। हाँ। राजा बयान लीधा, भाई थां कुण हो? महाजन के महाराज, न तो म्हां चोर हां, न चोर रा भाई हां, म्हां होरा जमाई हां। कुण माने भगवान कोप है। साईं तेरे रूठने में कदर करे न कोय, धुर धुर करे सहेली जब मुरमु देखूं तू। वाह। भगवान रुष्मान वेवा रे कारण हूँ होरा जमाई ने जेल भेजा। भगवान कठे याद आवे भक्तों? चार जगह, गर्भ में, पुराण में, दुख में और मशान में। वाह। शरीर में कई दुख वे, बंदा ने भगवान याद आवे। आंख दुखती वे, कान दुखतो वे, पेट दुखतो वे, हे भगवान सत्यनारायण आप हो, हे शंकर भगवान आप हो, हे भेरूजी बाबाजी आप हो, हे माताजी आप हो, हाय बाप हो, हाय मारे पेट में दुख होयो मरूं, दुख में। गर्भ में बच्चो ऊंधो टरे 9 महीना तक, बंदा ने भगवान याद करे। या पुराण में कथा में भगवान याद आई रहा। पण आप सब रो मन कतो सुंदर है, म्हां सब वैकुंठ बैठा भगवान की कथा हुई रहा। और शमशान में याद आवे, लंबी लंबी अर्थी देखे कि भगवान एक दिन मूं भी मरूंगा, अब कने पै खाऊं नी, झूठ बोलूं नी, चोरी करूं नी, कने आत्मा दुख पहुंचाऊं नी, कोई पै मांगे वणा दे दूंगा पाछा, गेहूं मांगे वणा रे पाछा दे दूंगा। और स्नान करने पाछो घरे आवे शमशान मूं, बंदा ने कई केवे कने दूं, सब सोई रो होता। बोल विष्णु भगवान की जय हो। तब होरा जमाई जेल बंद। घरे की हालत वे, लीलावती कलावती घरे भगवान चोर मेले, थाली कटोरी चोरी कर ले जा। कलावती भीख मांगती ले जा। आई दुखियारण भीख मांगवा, कोई भीख दिलावो आई। कोई भीख दिलावो आई दुखियारण। कोई भीख दिलावो सा, आई दुखियारण भिक्षा मांगवा। लखपतियां री बेटी बाजूं, सुणजो सब नर नार। चार चार नौकरी घर पे मारे, हीरा मोती रो व्यापार। हीरा मोती रो वेपार भर्या भंडार है, हाय। पण आज सांवरो रूठ गयो है, घर घर भीख मंगाई रे, कोई भीख दिलावो। कोई भीख दिलावो, आई दुखियारण भीख मांगवा। धन करतार करी सो जाणी, धन कुदरत थारी माया। हाँ, धन करतार करी सो जाणी, धन कुदरत थारी माया देवता, धन कुदरत। राजा हरिचंद पर रूठ्या, नित घर नीर भराया। नित घर नीर भराया, डोम घर जाय रे हाय। पण आज सांवरो रूठ गयो है, घर घर भीख मंगाई रे, कोई भीख दिलावो आई। कोई भीख दिलावो आई दुखियारण। सत्यनारायण भगवान की। कलावती भीख मांगती मांगती बाजार में आई। आई। और भिक्षा लेन घरे आई, देर हुई। क्यों एक जगह भगवान की कथा वेरी ब्राह्मण घरे और कलावती कथा हुणवा वास्ते बैठ गई। बैठ गई। प्रसाद लेने आई। माँ धमकाई, बेटी थने दने आपणे घरे आवणो चाहे। देख थारा पिताजी घरे नी है, मारा जमाई साहब घरे नी है, और प्रसाद में थने देर कर दीदी। एक बार यो प्रसाद थारा पिताजी लेने आया, बड़ो मंगली कार्य व्यो, थारो जन्म व्यो। आज प्रसाद थू लेने आई है, तो लीलावती प्रसाद सिर पे चढ़ायो, प्रसाद परिक्रमा दीदी, प्रसाद ने माथे चढ़ायो, भगवान प्रसाद स्वीकार किया। बेटी, थारे पिताजी एक बार बोलमा कीधी, भगवान की कथा कराऊंगा, लेकिन लोभवश अने लक्ष्मी रा दबाव हूँ सीधी कथा नी कराई। आज तक नी कराई। अणी वास्ते आप दोई माँ बेटी भगवान मंदिर में जावा, भगवान चरणा में पड़ा, क्षमा मांगा, आरती करा, वंदन करा और भगवान राजी करा, शायद भगवान सत्यनारायण कृपा करी। दोई अबला लीलावती कलावती भगवान मंदिर में जाए और भगवान चरणा में पड़े, माफी मांगवा लागी। कई लागे? सत्यनारायण सुण जो पुकार, सत्यनारायण। कठे है जमाई मारा, कठे भरतार मारा। सत्यनारायण सुण जो पुकार। अरे लखपति सेठारी माँ बेटियां, लखपति सेठारी। घर घर फिरती बिन रोटियां, सत्यनारायण। आई रे दुखियारण पड़ी थारे द्वार। मीरा ने तारी थे तो अहिल्या उबार, मीरा ने गज ने उबार्यो प्रभु बिना असवार मारा, सरजनहार मारा। सत्यनारायण सुण जो पुकार। मैं अबला री जात पूरी गुनेगार, मैं अबला री जात। सत्यनारायण सुणजो पुकार, कठे है जमाई मारा। नजरां वसावो प्रभु पड़ी थारे द्वार। अरे लखपति सेठां री माँ बेटियां, लखपति सेठां री। घर घर फिरती, हाँ घर घर फिरती बिन रोटियां। डोल्यो सिंहासन जगत आधार, डोल्यो सिंहासन। राजा ने सपनो दीनो है अपार, सत्यनारायण। आई रे दुखियारण, आई भिखारण, पड़ी थारे द्वार। कठे है जमाई मारा, कठे भरतार, कठे नजरां वसावो प्रभु पड़ी थारे द्वार। नजरां वसावो प्रभु। सत्यनारायण, सत्यनारायण, सुणजो पुकार, आई रे दुखियारण, आई रे भिखारण। सत्यनारायण सुणजो पुकार। सत्यनारायण भगवान की जय।